बगिया में कौन फूल खिलल बा जे तोड़ के फूल मान करता, जे तोड़ के फूल मान करता। तोहर बॉडी में, तोहर बॉडी में, तोहर बॉडी में कौन चीज ऐसन बा जे छुए के मान करता, जे छुए के मान करता। कौन से सेंटर से तू ट्रेंड भइल बा कि चाल बड़ा मस्त लागता, कि चाल बड़ा मस्त लागता। तोरी कौन सी माहौल में पलल बा कि गाल रसगुल्ला लागता, कि गाल रसगुल्ला लागता। जीजा का सेंटर से हम ट्रेंड भइल बानी, जीजा का सेंटर से हम ट्रेंड भइल बानी। ओही से बड़ा मस्त लागतानी ए राजा, ओही से बड़ा मस्त लागतानी। बगिया में कौन फूल खिलल बा जे तोड़ के फूल मान करता, जे तोड़ के फूल मान करता। तोहर बॉडी में, तोहर बॉडी में, तोहर बॉडी में कौन चीज ऐसन बा जे छुए के मान करता, जे छुए के मान